हाथी घोड़ा पालकी। एक, दो, तीन, चार। नड्डा खवा न दे लइका, नड्डा खवा। रोवत हो, नड्डा नहीं मिलत कहिके। मन के बात ला बताए लागथे, मन के बात ला, जोर से, जोर से, मन के बात ला, मन के बात ला बताए लागथे। अउ कभू न कभू मलौद में रामायण सुने बर आए लागथे। कभू तो बिना केहे ताली बजा दे करो। ताली बजाए बर जोजियाए लागथे। वो हाथ पवित्र होथे, जेन हाथ हमेशा सेवा और भगवान के नाम में ताली बर उठथे। राम कथा सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। वो मुख पवित्र होथे कब? जब मुख से जेन जिह्वा पे भगवान श्री राम के नाम आथे, सीताराम भगवान की। वो पाँव कब पवित्र होथे? जब पाँव सत्संग के लिए उठथे, मंदिर और सेवा के लिए उठथे। एक बार हाथ पवित्र करो, ऐसे। हाथी घोड़ा पालकी, एक, दो, तीन, चार। नतमस्तक प्रणाम करत हन आपके अंदर बसे परमात्मा ला, जिकर प्रेरणा से आप सब आए हो। अन्यथा गांव में कतको झन हे, घरे में हे, नी आए हे, लेकिन एकर माध्यम से सुनत हे, ओकर कान पवित्र होवत हे। त गा, आपके अंदर बसे परमात्मा ल प्रणाम करत हों, जिकर प्रेरणा से आप सब आए हो। काबर? आज आदमी अपन समय, हर आदमी अपन समय केवल और केवल काम ला देवत हे। धन हो आप सब, जेन अपन समय भगवान राम ला देवत हो, भगवान राम ला देवत। अउ लाबे, अउ लाबे, खोज के। आज आदमी अपन समय काम ला देवत हे, धन हो आप सब, अपन समय भगवान राम ला देवत हो। जैसे आप अपन समय भगवान राम ला देवत हो, भगवान से प्रार्थना हे, भगवान आप सब ला समय दे, भगवान आप सब ला समय दे। ए गुड्डू, बने बैठ ना यार, ओला बिलवल कहत बने बैठ। ऐसे बैठे जाना मनो सेप्टिक में बैठे, रामायण में बैठे के बाद घलोक आदमी शांति से नहीं बैठे गा। होथे, होथे। दुनिया में कई आदमी मिलही दाई, रामायण में बैठे के बाद घलोक चैन से, रामायण में बैठे के बाद घलोक शांति से। अब एक विशेष बात कहत हों, जेन आदमी रामायण में बैठे के बाद अगर शांति से नहीं बैठिस, समझ लेना, वो जिंदगी में कभी शांति से नहीं बैठ सके, जिंदगी में कभी शांति से नहीं बैठ सके। अउ आज के लइक मुंह ल फुलो दे हे। बने त कहत हों गा, रामायण में बैठे, बने त बैठ भाई। अउ आज के लइका ल बताए ल पड़थे, नौजवान साथी ल खास करके, अतका बिगड़ चुके हे आज के नौजवान साथी। काबर? माँ बाप कमा के रख दे हे सब चीज ला, मेहनत के एहसास आज के नौजवान ला नहीं हे। ए सेती बीड़ी, सिगरेट, गांजा, तंबाकू, शराब में बर्बाद हो जात हे। अब मैं निवेदन करूं दाई, आज के नौजवान साथी ल बताए ल पड़थे काला, ये महतारी अउ दीदी मन के सामने माँ बहन के गाली गलौज नहीं करना चाहिए। अपन से बड़े सियान अउ बुजुर्ग के सामने बीड़ी सिगरेट नहीं पीना चाहिए। आज के नौजवान साथी ल बताए ल पड़थे, एकदम नटेर के देखत, बने त केहेंव, ले बता तो, कुकुर के आंखी के दिन में खुलथे, चल बता। 35 दिन कहाथे। तो बबा ल पूछ के आबे जा। कुकुर के आंखी 7 दिन में, के दिन में? जोर से, के दिन में? कुकुर के आंखी 7 दिन में खुलथे अउ बिलई के आंखी 8 दिन का चेथिल दे वो बिलवा के। कुकुर के आंखी 7 दिन में खुलथे, बिलई के आंखी 21 दिन में खुलथे। जल्दी बताओ, ए मनखे के आंखी के दिन में खुलथे? एक दिन में नहीं बहिनी, ए मनखे के आंखी कभू कभू जिंदगी भर नहीं खुले, कभू कभू जिंदगी भर नहीं खुले। अच्छा मोला बताओ, ए दुनिया में आंखी होते हुए अंधरा कौन? बोलो, बोलो, कौन? ए दुनिया में आँखी होते हुए अंधरा वो, जेन अपन सामने अत्याचार होवत देखे, अपन सामने अधर्म होवत देखे और चुपचाप बैठे रहे कायर की तरह, वो हरे आँखी होते हुए अंधरा। ए दुनिया में कान होते हुए बहरा कोन? ए दुनिया में कान होते हुए बहरा वो, जेन भागवत कथा नी सुने, राम कथा नी सुने, साहेब के बात नी सुने, वही हरे कान होते हुए बहरा। कुकुर के आँखी 7 दिन में खुलथे बहिनी, बिलई के आँखी 21 दिन में, मनखे के आँखी कभू-कभू जिंदगी भर नी खुले। अच्छा, मोला बताओ, हमन पढ़त हन तेला का कथे? श्रीमद् रामचरित मानस। एकर अतका सामर्थ्य हे बहिनी, ये चाहे तो 1000 साल से बंद पड़े आँखी ला एक सत्संग से खोल सकथे, एक सत्संग से खोल सकथे। बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग, होई न दृढ़ अनुराग। मेवा मिश्री लड्डू बाटे, मेवा मिश्री लड्डू बाटे, मेवा मिश्री लड्डू बाटे, झूम बजा के ठिकाना। रघुराई दरबार सजे, झूम करो रे। रघुराई दरबार सजे, झूम करो रे। मेवा मिश्री लड्डू बाटे, मेवा मिश्री लड्डू बाटे, झूम बजा के ठिकाना। रघुराई दरबार सजे। हाथी घोड़ा पालकी। बहुत अच्छा लगत हे, सब पी खा के बैठे हो। उल्टा पुरा गे का? ओ my God, P खा के नहीं ता, वेरी गुड, खा पी के। पी खा के कहे में सम्मान हा घट जथे, अउ खा पी के कहे में सम्मान हा। पी खा के नहीं, सब खा पी के बैठे हो। किस्मत वाले मन वहां जगह कुर्सी में बैठे हे। हाँसथो भैया, किस्मते वाले मन ल कुर्सी मिलथे, अन्यथा जिंदगी सिरा जथे, एक ठो पंच के कुर्सी नहीं मिले। अच्छा, मोला बताओ दाई हो, ये दुनिया में सबसे ज्यादा लड़ाई काकर बर होवत हे? बस कुर्सी बर। आदमी प्राण छोड़े बर तैयार हे, कुर्सी छोड़े बर। लेकिन एक बात, कुर्सी का प्रयोग अगर धर्म के लिए किया जाए तो कुर्सी पर बैठना सार्थक है। अगर कुर्सी का प्रयोग केवल और केवल अधर्म के लिए किया जाए, राम के विरोध के लिए किया जाए, तो कुर्सी पर बैठना निरर्थक है, कुर्सी पर बैठना निरर्थक है। आज हमर भारत देश में कई कुर्सी में बैठे हे और केवल और केवल राम के विरोध के लिए बैठे हे, राम के विरोध के लिए बैठे हे। एक झन ल त केहेंव गा, हाँ, प्रणाम, प्रणाम। एक झन कहत रहा, गांव में पहुंचे न हुआ, हमन तो नहीं जान राम मंदिर दर्शन करे बर, काबर नहीं जात, हमन कांग्रेस वाला हन। त मैं केहेंव, भाजपा वाले मन थोड़े ठेका ले हे गा, तहू मन कर सकथो दर्शन। वो का कहे, नहीं भैया, हमन 2007 में 25 वकील लगा रहेन। मैं केहेंव, काबर? राम के विरोध में? राम थे ही नहीं, राम तो काल्पनिक है। ते लगा रहे का? केहेंव, नहीं। त कोन लगा रहिस? हमर ऊपर वाला नेता मन ह। त तोर ददा गलती करत हे, उही गलती ते थोड़े करबे भाई, ते तो बने रहे। परदादा गलती करिस, अलग बात हे, ते तो समझदार हस। आज दुनिया देख रहा है कौन राम के साथ है और कौन नहीं है। होगे गलती, सबले होथे, तिरस्कार करे नेतागिरी के माध्यम से होगे। अब तो सुधर जा, अब तो राम जी के दर्शन कर, नहीं करना है। हालेलुया कहत हो मन तो। ऐसे ते निवेदन, राम हमारी आत्मा है, राम हमारी आत्मा है। और राम काकरो प्राइवेट नो हे दाई, राम तो सबके, ना कांग्रेस के, ना भाजपा के, ना कटोरा छाप के, राम सबके। ऐसे ती सब बैर भुला के राम कहिथे का, मोर दुश्मन कोई नहीं है। यहाँ तक कि रावण ल कतको समझाइस, रावण मान जा, राम किहिस, "तोर से दुश्मनी नहीं हे, सीता ल वापिस कर दे, चले जा।" नहीं मानिस। राम के दुश्मन कोई नहीं हे दाई, राम ला मानथे अपन दुश्मन, लेकिन राम के दुश्मन कोई नहीं हे। किस्मते वाले मन कुर्सी में बइठ, बाहर डायल देख ले, कुर्सी वाले मन के तारीफ करत हो, भुइयां में बइठ के का बिगाड़ डरेन कहाथव। गारी मत देबे दाई, कुर्सी अगर टूट जही त कुर्सी पे बइठे आदमी गिर सकथे, लेकिन जमीन पर बैठने वाला आदमी कभी गिर नहीं सकता, कभी गिर नहीं सकता। मेवा मिश्री लटक बाटे, मेवा मिश्री लटक बाटे, मेवा मिश्री लटक बाटे, तुम बना के चिकारा। रघुराई दरबार सजे, गजब सुहावन राम दुआरिया, पवन चले पुरवाही, पवन चले पुरवाही। मिथिला के सब झूमत गावे, जय हो जय रघुराई की, जय हो जय रघुराई। मेवा मिश्री लड्डू बाटे, मेवा मिश्री लड्डू बाटे, तुम बना के चिकारा। नीम अउ पीपल के छांव एक नंबर हे हमर मलौद। अइसन गांव ला छोड़ के कहां जांव, जिहां सुख के हे ठांव। मैं भगवान राम के परत हों। कोयली करे कुहू कुहू, कौआ करे, एक नंबर हे हमर मलौद गांव, जिहां के सियान बाहुबली। हालांकि मैं नहीं हूं, हालांकि हाथों दाई भले रेगड़ू हों, लेकिन दुख नहीं हे। काबर? न दुख है मुझे, न शर्मिंदा हूँ, राम जी कृपा है अभी तक जिंदा हूँ, कभी झुकेगा नहीं। वाह, पीटो ला धर के। भले रेगड़ू हों दाई, लेकिन अपन छोटे से जिंदगी में मैं एक बड़े काम करे हों। मैं सात झन गर्भवती माता मन ला रक्तदान करे हों, सात झन गर्भवती माता मन ला रक्तदान करे हों। ये नफरतों के दौर में, ये नफरतों के दौर में हम फूल बांटते हैं, लोग अजनबी को पानी तक नहीं पिलाते। हम हैं कि खून बांटते हैं, हम हैं कि खून बांटते। जिहां के सियान बाहुबली। अब एक निवेदन, जेन गांव के सियान तगड़ा, याद रखना, वो गांव तगड़ा। जेन घर के माता पिता तगड़ा, याद रखना, वो घर दुआर तगड़ा। देखो तो, फोटो के तारीफ सब करथे, लेकिन फोटो ला संभाल के रखइया खूंटी के तारीफ कोनो नी करे। मैं ये कहना हे, घर के तारीफ सब करथे, लेकिन माता पिता के तारीफ ज्यादा होना चाहिए। गांव के तारीफ होथे, लेकिन गांव से कहीं ज्यादा गांव ला संभाल के रखइया गांव के सियान मन के तारीफ होना चाहिए, गांव के सियान मन के तारीफ। जिहां के सियान बाहुबली, लइका मन कटप्पा हे, मुंडा ठकला मत हो, आने वाला नौटप्पा हे। तरिया डहन गे रेहेन, बीड़ी पियत रहा लइका मन, बीड़ी पिए लइका, चेथी ल दे ओकर ददा, बोले राम जी धरे धनुष, हनुमान जी धरे गदा। ए गांव बर एक बात कहे बर जात हों कि मानवता के मन मंदिर में प्रेम का दीप जला दो, करुणा निधान श्री राम मेरे, मलौद गांव को स्वर्ग बना दो, मलौद गांव को स्वर्ग बना दो। प्रेम से बोलो सीताराम भगवान की, गौरी शंकर भगवान की। इतना सुंदर जयकार लगाओ, ओ पावन गांव, झौहा गांव, मौहा, मौहा हे, ओ my God हे, मौहा गांव, मौहा गांव तक सुनना चाहिए सीताराम भगवान की। ये तो जोजवा तक नहीं सुनात हे, कोदवा, कोदवा, उहां तक सुनना चाहिए धर्म की। देखो दाई, सब काम में कंजूसी करो, लेकिन भगवान के नाम में जयकार लगाए बर कंजूसी मत करो। खाना खाए बर कंजूसी करो, चाहा पिए बर कंजूसी करो, काकरो सन झगड़ा होए बर कंजूसी। ए नोनी ल देख ले, गुलाबी वाली ला, झगड़ा होए बर कंजूसी मत करो कहाथे। हाँ नोनी, तोर बिहाव होही तन तोर ससुर ल कबे, तोर मुर्दा रेंगे, तोर सत्यानाश ल करों सास, टमाटर के। आओ दीदी हो, दोनों हाथ ऊपर करो, दीदी मन दोनों हाथ ऊपर करो। ए गुड्डू, ते दीदी हरस? दीदी मन हाथ ऊपर करो। कोन कोन दीदी मन अपन सास ससुर ला रोज गारी देथे? मौका मिला है तो बतला देंगे तुमसे कितना गुस्सा करते हैं सास, दिल अपना चीर के हम दिखा देंगे। हमर गांव के बगल में एक ठो गांव हे नोनी, चुचरुंगपुर। कोन गांव गुड्डू? चुचरूपुर नहीं भाई, चुचरुंगपुर। हमर गांव के बगल में एक ठो गांव हे चुचरुंगपुर। एक झन बहू अपन सास ला बिलई किहिस। बहू सास ला का किहिस? बिलई। बिहान दिन तलाक। गांव में बइठका सकलइस, पंच सरपंच इही अंतिम निर्णय निकालिन का, बात में कहीं दम नहीं रहिस भइया, छोटे से बात ये परिवार ला तोड़ के रख दिस। इसने आपके परिवार टूटथे, हमरो परिवार टूटथे, अउ बात में कोनो दम नहीं रहे। ओ सास बहू के केस आज तक अदालत में सुलझाथे। कहाँ सुलझाथे दाई? अदालत में। हमन पढ़थन तेला का कथे? रामचरित मानस, हे रामायण में सीता माता कौशल्या माता के केस ला सुलझावत हे, कौशल्या माता सीता माता के केस ला सुलझावत हे। मने का? ए रामायण में सास अपन बहू के केस ला सुलझावत हे, बहू अपन सास के केस ला सुलझावत हे। आज हमर ये समाज में ये सास बहू के केस ला अदालत सुलझावत हे। मानस मंच के माध्यम से दिव्य बात कहने जा रहा हूं मैं, दुनिया में ऐसा कोई अदालत नहीं बना जो सास और बहू का केस सुलझा सके। मानस तो संकेत करते हुए कहती है क्या कि सास का केस कोई सुलझा सकती है, वो बहू है, और बहू का केस कोई सुलझा सकती है, वो केवल और केवल सास है। चलो अपन अपन सास ससुर बर जोरदार ताली बजाओ। ए गुड्डू, तोर बिहाव होए हे? अभी 17 साल सपना मत देख, ये चक्कर मत पड़, बर्बाद हो जाबे, बतावत हूं मैं। चलो जोरदार ताली बजाओ। मेवा मिश्री लड्डू बाटे, मेवा मिश्री लड्डू बाटे, तुम बना के खिलाया। धर्म की लगना चाहिए, वो काकरेल गांव तक सुनाना चाहिए। काकरेल कथे का? हैं? कुथरेल, कुथरेल, हाँ। धर्म की, अधर्म का, पूरा अयोध्या तक जाना चाहिए। धर्म की, धर्म का। सब धर्म के नाश करे बइठे हे, सब धर्म के नाश करे बइठे हे। ओकरे बर अतका खर्चा करत हन रामायण में। धर्म के नाश करत हो, नहीं करना हे जाए धर्म के नाश। ओ मैं बतावत हूं, धर्म के नाश हो जही तो हम सबके नाश हो जही, पूरा विनाश हो जही। धर्म काला कथे जानथो बहिनी? ए आघू म खड़े हे, ये साक्षात धर्म हे। प्रमाण देवत हों, रामो विग्रहवान धर्म। राम जी धर्म के स्वरूप हे। ए नोनी, धर्म काला कथे ले बता तनी, इशारा कर बोर्ड हे। भाई तो ध्यान से सुनो बहिनी, तुमला कोनो पूछे धर्म मतलब का, तो दिल खोल के बतलाना, धर्म मतलब होथे मानवता। का बहिनी? मानवता। धर्म मतलब होथे इंसानियत। का बहिनी? इंसानियत। धर्म मतलब होथे दया, करुणा, परोपकार। ये दुनिया में जितना सद्गुण हे, ओकर नाम धर्म हे। अब बताओ, चारों कोती मार काट चालू हो जही, अधर्म चालू हो जही, तो ना तुम बच पाओ, ना हम बच पान। चलो सुधार के बोलो, होगे गलती। धर्म की, अधर्म का, प्राणियों में, विश्व का, हर हर गायत्री माता की, परम पूज्य गुरुदेव जी की, परम वंदनीय माता जी की। हम बदलेंगे, युग बदलेगा। हम बदलेंगे, हम बिगड़ेंगे, युग बिगड़ेगा। समाज सुधार कार्य शुरुआत करने से पहले पहली शुरुआत खुद से होनी चाहिए, खुद से होनी चाहिए। हम बदलेंगे, युग बदलेगा। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, दुम बजा के पुकारा। एक बार हमर चंदन महाराज जी बर जोरदार ताली बजा दो, ग्राम पुरोहित। ओ हमला बताए हे काला, इहाँ के दीदी मन ह एक नंबर ताली बजाथे, अउ भैया मन ह। लेकिन मोरो ये कहना हे, आज दीदी मन से ताली, हमर भैया मन ताली बजही। अगर दीदी मन से ज्यादा भैया मन ताली नी बजइन, इही जगह, हालांकि नहीं हे, अउ नी रहय, तिही चीज के औकात आदमी मन ज्यादा दिखाथे, हालांकि नहीं हे। चलो दीदी हो, ताली बजाना हे तुमला। कोन जीतथे देखथन। ए गुड्डू, तुमन ताली मत बजाओ, तुमन बजा तो, ठीक है? चलो दीदी हो। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, दुम बजा के पुकारा। 3%। अब पारी हमर भैया मन के। देखो गुड्डू, ताली जोरदार बजाहू, भले प्राण छूट जाए लेकिन ताली नहीं छूटना चाहिए, इज्जत के सवाल बाबा। चलो। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, दुम बजा के पुकारा। 1.5%। हमर दीदी मन जीत गे। ताली बजाओ, तुमन जीत गे हो गा। अच्छा सुनो तो, ए भैया मन जानबूझ के कम ताली बजा हे, काबर? इकर ये कहना हे का, अपनों की खुशी के लिए अगर हार भी जाना पड़े तो व्यक्ति को हार जाना चाहिए। आपके सेती ये मन ह कम ताली बजाय। चलो, इकर मन बर जोरदार ताली बजा दो भैया मन बर। चलो, मिलके ताली बजाओ, माहौल बन जाए। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा, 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 मेवा मिश्री लड्डू बांटे, धूम मचा के पुकारा। सब ताली बजाथे। पाछू में एक झन बाबा बैठे, मेछा वाला चश्मा लगा के। क्या मूंछ हे बाबूजी के, वाह। सब ताली बजाथे, दाऊ जी मेछा ल धर के तीरे पर। देख बाबूजी, ज्यादा मेछा ल मत तीर, मेछा च निकल जाय। क्या मूंछ हे बाबूजी, वाह। पूरा गांव तिरा जाही ओमे। जगर बगर दिया बरे, जगर बगर दिया बरे, मलौद गांव के डेरोठी मा, माँ लक्ष्मी के कृपा बरसे, धन जहाजात भराए तुंहर कोठी मा। माँ लक्ष्मी ला प्रसन्न करे खातिर लक्ष्मी नारायण के कथा करावत हे। अउ धन्य हे पावन गांव, गांव में राम नाम के गंगा बहावत हे। ए गंगा में नहाए बर आसपास के गांव वाले मन सकलाए हे। मेछा वाले बबा बिकट मगन हे, मुहूं म पान दबाए हे। फेर कुछु घलो कहो, पान खवई में वह बबा मस्त हे। फेर बबा तोर टेड़गा मेछा जबरदस्त हे। 3 दिन में देबे के बबा किराया में? काली महाराष्ट्र कोती जाबो, वापसी में दाई करा के छोड़ देबो कोलदा में। आओ, दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ ऊपर करो, सबो मेछा वाले मन। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, धूम मचा के पुकारा। मात्र केवल भजन के प्रस्तुति होही। अभी भंडारा के व्यवस्था भी करना हे, सबला शोभा यात्रा निकलना हे और समिति से आदेश आहे, समय कम हे, तो हम सबके बीच में जितेंद्र देवांगन, पिंटू देवांगन 101, 101 रुपया भेजे हे, जोरदार ताली बजा दो। जिन अपन मेहनत से कमाए पैसा ला श्रद्धा के स्वरूप दे करके मानस म अर्पण करे हे, समस्त दानदाता मन बर जोरदार ताली बजा दो। भगवान कहिथे, तू मेरे लिए एक कदम बढ़ाकर तो देख, मैं तेरे लिए 10 कदम ना बढ़ाऊं तो कहना। तू मेरी कथा चर्चा सुनकर तो देख, तुझे चरित्रवान ना बना दूं तो कहना। और तू मेरे लिए कुछ खर्च करके तो देख, कुबेर का भंडार ना खोल दूं तो कहना, कुबेर का भंडार ना खोल दूं तो कहना। समस्त दानदाता के लिए, समस्त ग्रामवासी के लिए कुबेर के भंडार खोल दे। आवो, शिव कुमार देवांगन 51 रुपया और गोलू निर्मलकर के तरफ से 101 रुपया, परम मित्र नोहर साहू, गोलू निर्मलकर के तरफ से 11 रुपया और एक ठो गाना लिख के भेजे हे, राम आएंगे तो दारू भट्ठी जाएंगे, राम आएंगे तो कोको मछली खाएंगे। हैं? शोभा देथे? राम आएंगे तो दारू भट्ठी जाएंगे? राम जी विरोध करथे, काकर? ये दुनिया में जितना बुराई हे, दारू भट्ठी नहीं जाना हे। निवेदन करों, अउ जेन महाराज, जेन ब्राह्मण, जेन रामायण पढ़इया दारू पियत अउ माछ मछरी खावत दिख गे, वो रामायणिक नहीं हो सके। ये सेती त काल नेमि ल मरत ल मारिस गा। राम कथा कहत रहिस हे, जितही राम न संशय आही, राम जीतेंगे, रावण का वध होगा। बने त कहत रहिस हे काल नेमि हा, लेकिन हनुमान जी मरत ले मार दिस। अउ हनुमान जी मार के हम सब ला शिक्षा दिस का, धर्म के नाम से कोई पाखंड करे, ऐसे रामायणिक ला बुलाना नहीं चाहिए, ऐसे रामायण पढ़इया ला बुलाना नहीं चाहिए। आवो, राम आएंगे तो अंगना सजाएंगे। एकर बाद एक भजन गाए बर रायपुर से पधारे आदरणीय हमर डॉक्टर साहब हर्ष गोस्वामी जी से निवेदन करहूँ, एक भजन होही, ओकर बाद आप आहू और आपसे निवेदन करूँ, आप मंच तक चल के आ जाओ। आदरणीय हर्ष गोस्वामी जी, डॉक्टर जी, सौभाग्य हमर कि आप हमर बीच पधारे हुए हो। डॉक्टर जी से निवेदन करूँ, राम आएंगे तो